आज खाना कुछ ज्यादा बनाई हो लागत आज कोई आए वाला बा बड़ा कौआ बोलो तालो सो। हाँ भौजी आज हम एगो सपना बड़ा अच्छा सुनलो हनी कि हमार सामू भैया नौकरी करे लगलन। काश तोहार सपना सच हो जाता ना था। गोल लग बनी बाबूजी, गोल लग बनी भैया, गोल लग बनी भौजी। बबुआ का हो सामू हई सब सामान के साथ आइल बड़ो का बात बा हो? अभी हारो थाकल आइल बाड़न पानियो ना पिए देनी आ लगनी सवाल पर सवाल करे। भौजी लावा खाना बड़ा जोर से भूख लगल बा पहले पेट पूजा कर लो जा तब कोनो सवाल के जवाब देवल जाला। हाँ तू तो लड़का ये के पेटू हव आज कोनो नया बा? और ए दुनिया में बिना पेट के बा भैया? पेट ना रही तो दुनिया चलबे ना करी। अच्छा रउआ सब बतियाई जा हम कुछ खाए खातिर लेके आवत बानी। का हाल चल बा हो सामू सब ठीक ठाक बानू? हाँ बाबूजी खुशी के बात है कि तोहार सपना पूरा हो गई। हमार बैंक में मैनेजर में नौकरी लग गई। हमारा कल है सिवान चल जाएगा भाई के बाद हम ऐसे आ गए हैं कि सब कोई के खुशखबरी सुना दी। अरे सुनो तड़ू मल्दी हमनी के सामू के नौकरी हो गई हो अब हमनी के लागता दिन पलट गई। लो बबुआ खाना खा लो। तू हमनी के सपना पूरा कर दिल। हमनी के तपस्या सफल भइल। भाभी हमरो 500 रुपया दो हम शंकर जी तक पूजा करके ये पूरा भर गांव में प्रसादी बांटो। जरूर देम राधा। जा रसोईया में ऊपरे ताखा पर पैसा बा जितना बुझाई उतना ले ली हो। लेकिन राधा सब मिठाई ओनिए जन कर दी हो एगो हमरो खातिर ले ले आई हो। अरे ले ले यार राधा ना तो इनकर पेट खाली रह जाई बाड़ी पेट हव। अच्छा भैया हम ले आई। और बाबूजी तू कुछ बोलत नहीं खा। हम का बोली बबुआ माली अपना बगीचा के फरत दे के छुपे रहेला ना तो काला पट्टी बांध लेवेला कि केहू के बुरा नजर ना लगे। कुछ ऐसा ना खुशी भी आ दुख होला जोना के कोनो शब्द ना होला सामू। आज तोहर माई रहती तो कितना खुश हुई थी। खुशी तो दुख तो ऐसे रह जाला बाबूजी। अरे रामो तनी हरि नारायण के एक लिया लेबो ये खुशी में उनकर कमी महसूस होत बा। हम ही जात बानी बाबूजी उनकर पाँव छुए काहे कि हमार चाचा और गुरु दोनों रहल बाबन। जा बेटा उनकर पाँव छू आवो। अरे ऐसा संगतिया ये दुनिया में हमारे लेखा आदमी के कमे मिले ले। हम जात बानी बाबूजी तनी देरे से लौटो काहे कि अपन दोस्तों लोग से तनी मिल ले। बाकी समय से आ जाइए बबुआ। खाना से रा गोइला के बाद निक ना लागेला। अच्छा बाबूजी तोहार आदेश हमार सराखों पे रहेला।
बाबूजी अब सामू भी सियान हो गई बड़न। हम सोचत तानी कि इनको शादी ब्याह कर दिया कि यो अपन गृहस्थी में बस जास, तब ओकरे बाद राधा के बारे में सोचल जाए। हाँ हो, एगो रघवे के तो चिंता लागो रहता, ओकरो शादी ब्याह कर देती तो हमहू तीरी धाम पर निकल जाती। हाँ आज बाबूजी 15 साल से एक घर में हमार पैर बंधाइल बा। हाँ बाबूजी हमनियों के ई इच्छा बा कि रउआ के सब तीर्थ धाम घुमा देती जा। एगो और खुश खबरी बा बाबूजी, जाना तोड़ा का तू बाबूजी बने वाला बड़ो। क्या कहला रहू, हम बाबा बने वाला बनी, यानी कि बुढ़ापा में हमारा दोस्त आने वाला बने। हाँ बाबूजी हे भगवान, एक साथ इतना खुशी मत दो, न तो ये हमारा आँख ना देख पाई। आओ चाचा, बाबूजी तोहरे इंतजार करत रहन। हम तो अभी आरामे करत रही खाना खा के, तब ले राधा हमारा सुतले मुंह में मिठाई ठूस दिलो। हम हड़बड़ा के उठनी तो उ भाग गइल, कहलस कि सामू भैया के नौकरी लाग गइल। हम अब दौड़ के चलले आवत बानी। ऐसे तो सबे खुशी बा हरिनारायण, लेकिन राधा से ज्यादा खुश कोई नहीं थे। हाँ हो, ओकर पर चली तो पूरा गांव में दिवाली मना दी। अब रउरा सबे बतियाई जे बाबूजी, हम तनी खेत ओत पे से घूम के आवत बानी। अब हम सोचा तनी हरिनारायण भाई कि सामू के भी शादी कर दिहल जाए। तू ठीक सोचत बाबा, एकरा बाद राधा के बारे में सोचल जाई, देखल जाओ कोनो अच्छा घर के परिवार आवता तो शादी ठीक कर दिया। हाँ हो, बेटा बेटी के उधारे कोई माता पिता के कर्तव्य होला। चली जा, आज एक खुशी के मौका पर हम आज खीर पूरी बनौले बानी और सामू बबुआ के खीर पूरी बड़ा निक लागेला। चलो हो दीनदयाल भाई, हम आज खीर पूरी ना छोड़ो।